नमस्कार, प्रणाम। छने छने बदले रौरे मिजाज में पर खूब जे है आपस में सबके घमासान मचल है। तीनों जो पांडे बहिन हथिन, हेमा पांडे, करीना पांडे और सविता पांडे, दूसरी तरफ से शिल्पी राज। और ये गाना मूल रूप से तो है नेहा सिंह राठौर के, छने छने बदले तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, रनबाज रजऊ। ओ नेहा सिंह राठौर का वाली का बा, बिहार में का बा, यूपी में का बा, दिल्ली में का बा, मध्य प्रदेश में का, जे मॉडल के जे लोक गायिका हथिन उनकर गाना है, मने वो गेलथिन हँ। लेकिन ओकर बाद जिस तरह से हेमा पांडे जितना उनके दोनों दोनों तीनों बहिन हथिन, उ सब मिलके एकरा म्यूजिक देलथिन, ओकर बाद ई गाना काफी लोकप्रिय हो गेलै, वायरल भी हो गेलै। अब ओकरा लेकर काफी एक तरह से मचल है कि का मने के गेलकै, का गेलकै। शिल्पी राज पर आरोप लगलै कि ओ काहे गा रहलथिन हँ, शिल्पी राज जे गायिका हथिन। तो करीना पांडे और सब तीनों बहन के कहैके है कि म्यूजिक हम देलियै है, ठीक है कि जे स्वर जे है एक लाइन जे पहले जे है पंच लाइन जाके पहला मुखड़ा जे बोलल जा है, ओ नेहा सिंह राठौर लोक गायिका गेलथिन हेँ। लेकिन निश्चित तौर पर जे है वो संगीत देलथिन हेँ करीना पांडे, स्टूडियो में गेलथिन पूरा म्यूजिक उजिक के साथ, तो ओकरा में और मुखड़ा उखड़ा अंतरा उन्तरा जोड़ जाड़ के गाना एक ठो बन गेलै हे। तो ओकरा बाद जे है अब काफी एक दूसरा के चुनौती भी देवल जा रहलै है, देख लेवे के भी बात कह रहलै है, और काफी कुछ जे है एक तरह से कहल जा सकै है कि भोजपुरी में ई सब चलते रहै। भोजपुरी भाषा और बोली और संगीत में ई सब एक दूसरे के देख लेवे के धमकी और चल रहलै। मगही भी एकरा से अछूता नहीं, मगही में भी तरह तरह के अभी खूब चल रहलै हे। गाना से ज़्यादा राजनीति आ ओकरा से ज़्यादा एक दूसरे के देख लेवे के धमकी देवल जा रहलै हे। तऽ एकरा से सीधे लग रहलै कि कला की गहराई तो बिल्कुल नहीं, लेकिन सबके बाजार के गहराई खूब समझ में आ रहलै हे। बाजार के गहराई और बाजार से जे आजकल जे कमाइ होबै है, वो ओकर समझ खूब हो गेलै हे। ओकरा में एक दूसरा के दे लेवे देखे के धमकी, देख लेवे के धमकी, ई सब जे है आ सबके सपोर्टर हथिन। चूँकि जातिगत जे चीज होते जा रहलै, जातिगत जे संगीत भी होते जा रहलै, जातिगत गायक होते जा रहलथिन हेँ, तो ई सब भी देखल जा रहलै। मगही के और कोइ गायक होथिन, चाहे भोजपुरी के और कोइ गायक, सब जातिके गायक रहथिन ओकरामे से सबके जिनकर संगीत गीत संगीत सुन्दर रहतै उनका सब सुनती, सब सराहती, सब पसंद करतै, सब घर परिवार के साथ। लेकिन अभी तो आजकल जिस तरह से चीज चल रहलै ओकरा में तो कहीं न कहीं बड़ी अवरोध है, बड़ी विरोध है एक दूसरा पर। ओकरा ओ छींटा कसी, ओकरा ओ कुछ कह रहलो है, ओकरा ओ कुछ कह रहलो है, तो लग रहलै कि बहुत बढ़िया समाज तो कम से कम ई गायक सब ना, गायक हो चाहे गायिका हो, ना बना रहलथिन हेँ। और कोइ छोटा अगर कलाकार रहलो तऽ बड़ा कलाकार दबोचे ला दौड़ल जा है, या फिर अपन अनाप शनाप बके लगै है, बोलै है, चुनौती दे है। तो ई सब भी एगो गर्माहट ज़्यादा हो जा रहलै है। तो इससे पता चल रहलै कि गायकी से ज़्यादा यहाँ गर्माहट ज़्यादा दिखा, औकात ज़्यादा दिखावल जा रहलै है। ओकरा से जो है बोली के और भाषा के मिठासे खत्म हो जाइ है, पूरा का पूरा माहौल बन जाइ लड़ाई झगड़ा वाला, एक दूसरे से देख लेवे के धमकी। और आजकल के गायक गायिका भी जिस तरह से संगीत संगीत के सुर में सुर मिला करके जे गाना गाबऽ हथिन, तऽ उनको से हुनकर अपन जे गाबैके क्षमता औकात है ओकरो पता चल जाइ कि कितना पानी में ओ हथिन। लेकिन बाजार के दुनिया है तऽ ओकरा में है कि जकर जितना चल गेलो मिलियने और व्यूज और में होबै है, 10 मिलियन, 20 मिलियन, 100 मिलियन, यही में पूरा गाना और पूरा जो है संगीत संसार मने सिमट गेलो है। लोगों के पास काफी कुछ समय है, समय बहुत ज़्यादा है, तऽ दिन भर जे है कुछ न कुछ देखते रहना है, तऽ ओकरा में सबके कुछ न कुछ व्यूज आ ही जा है। लेकिन ओकरा से का बिगड़ रहलो है, का बन रहलो है, का भाषा संस्कार ठीक हो रहलो है, का न हो रहलो है, ई सब कोई के अब चिंता न रहलो। बस दू चार 10 मिनट, घंटा 2 घंटा के मनोरंजन हो गेलो कैसहु कैसनो शब्द से, कैसनो म्यूजिक से, धूम धड़ाका से, ओकरा से मन लगे लगलो, तऽ एकर मतलब हो कि बढ़िया गाना हो। व्यूज पर व्यूज भागे लगलो, कमाइ पर कमाइ होबे लगलो, फिर रातों रात अइसन गायक गायिका सुपर स्टार डुपर स्टार हो गेलथुन। ओकर बाद जे हइ फिर ओ अपना रङ्गमे आबे लगऽ हथिन, रङ्ग देखाबे लगऽ हथिन। यही हो रहलो हइ। तो अब तीनों हेमा पांडे, करीना पांडे और सविता पांडे तीनों बहिन भी चुनौती दे रहलथिन हँ शिल्पी राज के। उधर शिल्पी राज भी बोल रहलथिन हँ कि झुकेगा नहीं, वो जो फिल्मके डायलॉग हइ कि झुकेगा नहीं साला, ईसब करके ईसब जे जे डायलॉग फिल्मके चल रहलै आजकल वही सब हइ स्टाइलमे। तऽ ओकर बाद फिर उधर से भी किछु जवाब अयलौ, फिर उधर से भी किछु अयलौ, यही सब चल रहलो हइ चारो पट्टी से। आ गानामे जे गानाके जे मने जे ओकरा सुनैके जे मजा हलो बेसुरा होते जा रहलो हइ, है ना। तो ई सबसे पता चल रहलो हइ कि अच्छा गानाके पड़ताल करै बला बहुत कम आदमी, अच्छा गाना लिखै बला कम। अब एक गाना अयलौ तऽ दूसरा गेलको, तीसरा वहीके केलको। नए सिरे से दूसरा तीसरा गाना लिखल जाउ बढ़िआँ ढङ्ग से, शब्द चयन कयल जाउ, ओकर चिन्ता न हो, लेकिन ईसब लड़ाइ झगड़ा बला खूब चल रहलो हइ। तब अपने सबके भी सबके किछु ने किछु जिम्मेदारी हइ कि सब किछु ने किछु जे हइ अपने सब भी सोचथिन आओर समझथिन कि देखथिन का सही का गलत हो रहलै हइ। ठीक हइ कि सुनैमे अच्छा लगै हइ, लेकिन ओकर किछु मीमांसा भी होबेके चाही कि समयके कालके अनुसार सिर्फ बाजारके पीछे दौड़े से ही न सब किछु हो जाइ हइ। ईसब भी मन विचारमे रखैके चाही। प्रणाम, नमस्कार।